कान्छी मुसुकै पैसा कान्छी मुसुकै अब कान्छीको लाइन हामी जस्तो राम्री राम्री सेक्सी कान्छीको लाइन नाको फुली टोल के कुटिलेले नाको फुली टोल के कुटिलेले सोटी राजा तीन पेगमै फेलेले बैसा हरला कै सोल्टी सरला कै बैसा हरला कै सोल्टी सरला कै अब सोल्टी सरला पनि तपाईले भन्नुपर्छ ल हे पैसा हरला कै हामी सरलकै हे पैसा हरला कै हे कान्छी मुसुकै ओके सेकानुस कान्छी मुसुकै पैसा